भैया जेठूराम। हाँ। अजी नदी बियाए ढोड़गी। अच्छा। अजी नदी बियाए ढोड़गी। वाह भाई वाह। अउ ढोड़गी बियाए रेत। अच्छा। अजी बुढ़िया बुढ़िया ला लइका होगे। अच्छा। अउ मोटियारी ठठा। एक खंड के कोठली। अच्छा, अच्छा। जेमा 900 गइया समाय। हव गा। रेंगत रेंगत धरसा पर गे। हाँ, हाँ, हाँ। अउ वो कोन जनावर आय। संगवारी। हाँ। धन हमर मन के भाग। अउ ये धन हमर मन के तकदीर। आज दाई ददा मन के दर्शन करे के मौका मिले। मौका मिले हे गा। अइसने मौका ल कहूँ बार बार खोजबो। मिलना मुश्किल हे भैया। हे ना भला? हव गा। तो का के सेती मिलत हे जानथस? नहीं जानव भाई। खुल गे तीन धरी। अच्छा। जेठू। आहो। खुल गे तीन धरिया, नहरिया पासी, किसान मन के भाग जागही। वाह भाई। मोर छत्तीसगढ़ मा गा सुन गे हमर छत्तीसगढ़ मा गा सुन के। खुल गे तीन धरिया, नहरिया पासी। तीन धरिया, नहरिया पासी, किसान मन के भाग जागही। आगे हमरो पारी संगवारी के सुख के भंडार भरही। मोर छत्तीसगढ़ मा गा, हमर छत्तीसगढ़ मा गा। अरे, कैसे? मंझन हो गे संगवारी, बला तोर बड़े दाई ला। बासी वाले ल बलावंव। हाँ, हाँ, हाँ। नंगरिहा मन आए हन। ये दे बात हे। कैसे? हाँ, हाँ। ले बला डर। चल वो। आई हो। काय कोतवाल ह ठेही देथे का रे? चुप। हैं? पति बिना गति नइये। अच्छा। नारी मन के दीदी पति बिना गति नइये। नारी मन के बहिनी पति बिना गति नइये। नारी मन के। अउ पति बिना गति नइये। नारी मन के पति बिना गति नइये। नारी मन के पति बिना गति नइये। अरे पटनी बिना खूंटा नइये। गाड़ी मन के बाबू रे पटनी बिना खूंटा नइये। तोर तो खाना है नहीं है, काय? रोगहा नहीं तो। अरे दादा, काय? सुन के गोठियाय कर। त सब कामा सुनत होही रे। अरे दुनिया के दाई ददा मन हा कान में सुनथे। कान में? तब कैसे? कैसे मोला ओते के पोता नहीं है रे? पोता नहीं है, नहीं कहा। त काय? अरे दादा, पता नहीं है कथे। हाँ, पतंग नहीं है बाबू। कैसे? उड़वाए रथे होते। चुप। वैसने कहाथे। हाँ। जेठूराम, हाँ। क्या गजब के गरीबिन ह कलपत आवत हे। कैसे? पति बिना गति नहीं है नारी मन के दाई। तोर पति नहीं है बेटी? मैं बेटी हँव, रोगहा नहीं तो। त ते मोला काबर दाई उई कथस? अरे ए टूरा, काय? मुंह संभाल के बात करे कर। त मुंह ला संभाले नहीं हो, कैसे तोर कोदो पैरा ल चाबत हँव रे? अरे अइसे नइ कहत हंव जेठू। का? मैं तोला दाई नइ कहत हंव। तब? ये दे आवत हे। हाँ। ये गरीबिन ह कहत हे गा। कइसे कहत हे? पति बिना गति नइ हे, नारी मन के दाई। सत्या में शरीर हे बेटी। ये रोगहा नहीं तो। चल ना दाई, खाना देबे। आन बेटा, पताल के चटनी बनाए खाबे। ए, का हे? देख जेठूराम, हाँ। जादा नइ गोठियावे, समझ गे। का? काकर बहू बेटी आवत हे बिचारी हा। हाँ। बीच में छेक के उल्टा सीधा बोलत हे। बताओ। समझात हे तोला, कुछु नइ बोलत हे। नइ बोलत हे। नइ समझही, उठा के चप्पल दे दिही तब। पहिरे काम आ जाही। एकरे सेती मैं किथों पकला, हाँ। ए रोगहा के मैं चूरी ल उतारे हंव गा, हाँ। अब बनिस। काय? अरे तोर चूरी ल उतारंव कहत हे। अरे एकर डउका के ढकउआ ल चेपटहंव। तोर लाली धोर गड़ौना नी तो। अउ तोर ददा के चंदन ल मेट डरहूं। तोर नास होही रोगहा। काकर? तोर। तोर बूढ़ी दाई माखुर चाबही रे। तोर खटिया ल टोरहूं रे गड़ौना नी तो। तोर ममा दाई के मचोली ल डसहूं रे। तोर लाड़ू बरा ल खाहूं रोगहा नी तो। ते मरबे त मालपुआ लहुटा दूहूं रे। अरे ए! काय? तोला कतको कथे, कइसे बानी बात नइ लागे रे। मैं तो छेरी नकटी हंव रे। छेरी नकटी हे। अरे ददा, तोर हाथ पांव जोरत हंव। आनंद रह बेटा, खुशी रह। कइसे ते शंकर भगवान? तब कइसे ओकर डौकी पार्वती हंव? पार्वती हस रोगहा। अब ए बाई, हाया। तैं काय कहत हस तेन ला कह बाई, दुनिया के झमेला ल छोड़। ऐ पति बिना गति नइये। ऐ नारी मन के बहिनी। अरे, काय? अइसे नइ हंसे सकस। अरे, का होगे तेमा? तोला पूछथंव। हाँ। ये कोट भीथी ते टेका दे। ठलहा देखेंव तइसे टेका दे रहेंव। ठलहा देखे ते टेका दे। कस रे, वो जगह कांवर बोहे हे रे? अरे ददा, कांवर नइ बोहे। तब? ये बिचारी माई लोगिन के जात होथे। ये ह मोर माई लोगिन हे। तोर माई लोगिन हे। अपने कथे ये माई लोगिन हे, तोर कथे। अरे जेकर होही तेकर होही। अभी हमर काकरो हिस्सा नइ हे। चुप रोगहा। ले गोठिया। पति बिना गति नइये, नारी मन के गऊ। सुनत हा? हाँ, हाँ, सत्य में शरीर हे बाई, अउ धीर में खीर हे। हाँ। तोर पति नइ हे। नइ हे गा। लड़की नौजवान बाढ़े हे। हाँ। हैं? हाँ, दादा। अउ एकर शादी नइ होय होहय। हाँ, तैं कइसे जान डरे? एकर गोठ के अनुसार कहत हंव भइया। अच्छा। पति बिना गति नइ हे, हमर जइसे नारी मन के दाई कहत हे। कहत हे। सत्या में शरीर हे, धीर में खीर हे। ये रायपुर हे बाई, कटोरा तालाब। हैं? हाँ। तोर आवत देरी हे, तोला पति मिलत कोई देरी नइ हे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये बिचारा मन कोनो ढेरियाई दिही, मैं तगड़ा खड़े। ये तगड़ा खड़े। नहीं नेत जमही का रे। ऐ ना तो मैं रामायण पढ़े। गऊ। ना तो महागीता वो दाई। अच्छा। पति बिना गति नइये, नारी मन के आ। ना तो मैं रामायण पढ़े, ना तो महागीता वो दाई। पति बिना गति नइये, नारी मन के आ। तो ये बड़ सुंदर लागिस हे मोला या। का हो? आ ये सुंदरानी भैया के गोठी गा। अच्छा। मौदहा के पारा के रहइया बिचारा, अउ दिस हे 50 रुपया ए गा। अउ का कहत हे सुनत हस? का हे? लगे रहिथे दीवाना तोर बर मोर मया, लगे रहिथे, लगे रहिथे दीवानी तोर बर मोर मया, लगे रहिथे। अरे जेठू। कैसे? देख भैया, काय? मोर गांव कोन गांव हे जानत हस? नहीं जानों भाई। नहीं जानस? आहा। याने के महासमुंद जिला, हाँ। थाना तुमगांव, हाँ। कुकराडीह के रहने वाला हूँ। अच्छा। है ना भला? तब? वहाँ से मैं यहाँ रायपुर आए हूँ। हाँ। मतलब तिरवर मंझली वो। मंझनार। आय ना भला? हाँ। प्यास के मारे मरत रहेंव। अच्छा। वो सामने में एक घर डोकरी रहिस रे। हाँ। छेवपारा में। तब? वही डोकरी जगह उतरेंव। हाँ। काबर? हाँ। पानी पी लँव तहन जाहूँ कहिके। अच्छा। अब वो डोकरी सटका टेके खड़े रहा दादा। महाटी में। महाटी में। तब? मैं कथंव, ये दाई केहेंव। काय बेटा? डोकरी किहिस। अरे डोकरी हे? हाँ, हाँ। हाँ। तब मैं कथंव दाई, हाँ। प्यास के मारे मरत हंव। हाँ। मोला एक लोटा पानी दे केहेंव। अच्छा। गलती केहेंव का? बने केहे। अब ओतका सुन के डोकरी पानी देतिस त का होतिस? देना चाही भाई। त काय कथे? हाँ। कोन गाँव रथस बेटा कथे। तोला? मोला। तब? मैं केहेंव बताए बिना बनबे नहीं करे। नहीं बने। मैं केहेंव कुकराडीह रथंव दाई। हाँ। ऐसे के बताएंव जेठ। बने केहे। अब ओतका सुन के डोकरी पानी देतिस त का होतिस? तब? काय कथे? हाँ। कस बेटा, तोर के झन लोग लइका हे कथे। यहाँ डोकरी संसो हो गे। लोग लइका म उतर गे जेठूराम। अच्छा। मैं कथंव बताए बिना बनबे नहीं करे दादा। हाँ। मैं वो डोकरी ल केहेंव दाई, हाँ। मरत हंव प्यास के मारे, पहिली पानी ल दे ले ले केहेंव। तेकर बाद पूछत रहिबे। तहन कतको चीज पूछबे बताहूँ केहेंव। बने केहे। अउ ओतका सुन के डोकरी पानी देतिस त देना चाही। आय ना भला? हाँ। त नहीं बेटा बता ना के झन लइका हे कथे। हाँ। मैं केहेंव दाई, अभी मोर शादीच नहीं होए। त लइका ल कहाँ ल बतावँव? कहाँ के ल पाहूँ केहेंव। बने केहे। है ना? हाँ। ओतका सुनिस डोकरी जेठूराम। हाँ। जब सटका धर के दौड़िस कथस नहीं। काबर? रोगहा कुंवर बोड़ का। अच्छा। हमर गाँव ल बिगाड़े ल आए हच रे। हरे राम राम रे। जब कुदाइस कथस नहीं। हाँ। वो एक चक्कर एक घूमे बस्ती ला। हाँ। अउ घूम के तब फेर एक क्वार्टर में आए। अरे, बढ़िया ख्याल जमाए जी। कैसे? महूँ आएंव वइसने। हाँ। करीब 11:30 बजे दिन के। अच्छा, अच्छा। उही डोकरी हर मोला डोड़का कहि पउल डरिस रे। तहूँ या भर गे उहें रे। अरे, डोड़का कहि पउल डरिस। चुप, रोगहा नहीं तो। काय? तब पउले रहतिस त कैसे खड़े खड़े गोठियातिस? एक सुपा पउले रहय। अरे अच्छा। अउ ओइरी दिस कराही में। हाँ। चनमन चनमन करत भागेंव। वइसना नो हे जेठूराम। फेर दू फरची खेल नहीं दिस। अरे ताय गे तेन टाइम में सब्जी उब्जी ला पउलत रहिस होही। ओ जनी हा बड़ बड़ चानी पउले रहय भाई। भैया, काय? जतका ये गाँव में नहीं आयन, हाँ। ओतका ये गाँव डोकरी ढाकरी मन, हाँ। हमन ला कुंवर बोड़का कहय। हम मोला डोड़का कहय। धिक्कार हे जिंदगी में। जल्दी कुआं म कूद के मर। चुप! कहाँ के अरे अपने कथे धिक्कार हे जिंदगी में, ते जल्दी मर। अरे ए जेठू, काय? मरे उरे बात नो हे, समझ गे? ता? बाप के बेटा हन हमू मन बानी वाला। हाँ, महूँ महतारी के बेटा हँव। महतारी के बेटा होथे। त ओतेक मेहनत करथे ते चुक्कुल में जाय। अरे दादा, दुनिया मेहनत करही, लेकिन बाप के नाम होथे। हाँ, दाई ह चुक्कुल में जाय। अरे जेठू, काय? तोर समझ में जइसनो समझ, सुनत हस ना? हाँ। चल जाबो दाई जगह। हाँ। अउ दाई जगह जाके बोलबो, दाई, हाँ। हमर मन के शादी काबर नहीं करे हस कहिके। नहीं होइस बेटा। अरे चल। त मोला काबर दाई उई कथस रे? अरे दाई जगह जाबो कहा। दाई मेर जाबो? हाँ। अइसे। अरे ये गाँव के डोकरी ढाकरी मन के कहत ले रबो रे। तब काय करबो? धिक्कार हे जिंदगी में। काय करबो? शादी करबो। दाई जगह जाबो, हाँ। अउ पूछबो हमर मन के शादी काबर नहीं करे हस कहिके। अतेक बड़ बाढ़ गे। बता भला। चल। ले चल, आओ जल्दी आओ। चल दाई, चल वो। सर, कोन ला दाई कथे? ए, दाई मेर जाबो, हाँ, भाई। दाई मेर भले जाबो। चल, ले चल। आओ। चल। ए जेठू। काय? हाक पार दाई ला। यही हाक पार। ए, दाई। कोन अस बेटा? अरे यार। वइसने न कहिही नहीं गा। त कहिही धन नहीं त कइसे कहत हस? अरे नहीं बोलत हे त काबर ठलहा रहा हूँ। मिही ओसरावत हँव। ले ले हाक पार। अच्छा बता ल बइठे। ले ले हाक पार। ए, दाई, नइ आत घर में का वो? ए भड़ुआ दौड़ दौड़ के आथे। कोन हा? वो इसने कहाय झान कथों गा। अपन बेटा ल कही पागल। अरे त दुरिहा ल काबर गोठियाथस गा। हाँ, भाखा ल नइ ओरखही। ले, ले, ले गोठिया। दाई, नइ आत घर में वो। ऐ कोन ए बेटा, काय पकला? पानी दे दे वो। कहाँ लावत हे गा? काठी लावत। कोन हा देख काठी ले। लावत? अच्छा, सोझे जाते दाई जैसे जैसे बात हे। हाँ। त महाटी के पाला दाई नइ अच का वो? या। मैं कथों भैया ल घर में समावत हे बे, काकरो काठी लावत हे का? अपने हाथ पारे ल कथे, ले। अउ उल्टा गोठिया। ले, ले भाई, वो दाई वो। काय बेटा, का होगे गा? वो इहे डोकरी मन ला दाई। हाँ बेटा। मोला कुंवार बोड़काय कहिके अड़बड़ कुदाइस हे दाई। तोला बेटा? छिपा, छिपा। दाई। काय? लान सिल ला ला दूँ ये। चला ला बे। ककरे ते गदही उदही तेन चिपो, चिपो कथय। तब नहीं रोबो रे, रोग दुख ला गोठियावत हन। दाई। काय बेटा? एला कुंवर बोड़काय कहि कुदाय हड़बड़। हाव गा। हम मोला डोड़काय कहि पोल डरे हो। कस रे गड़ौना नी तो। हाँ। कैसे तोला डोड़काय कहि पोल डरे, ते सामने में गोठियात हस रे। एक कराही ओइरी दी दाई। हाँ। ओ भागेंव चनमन चनमन। हत रे गड़ौना नी तो। तैं मर जाते त गोठियाते रे। उठ के भागे हो ताहले। गड़ौना नी तो मजा कहाँ हे? दाई। हाँ बेटा। जतका ये गाँव में नइ आयन, हाँ। ततका ये गाँव डोकरी ढाकरी मन हमन ला कुंवर बोड़काय कहाथे। देख बेटा। हाँ। हमर मन के शादी काबर नइ करे हस तेला बता। बस उही ल पूछे ला आय हन। सुनत हस पकला? हाँ। तुहर मन के शादी कैसे नइ होइस तेला बतात हंव बेटा। हाँ, हाँ। देख तो, हाँ। तोर बाबूजी रिहिस हे गा। अच्छा। ओ समय हमन ह ना, हाँ। परछी में बैठ के डोकरी अउ डोकरा गुनत बैठे रहेन गा। अच्छा। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। हमन हा देख तो ये डोकरा, ये लइका मन के बाढ़ गे हे, ये लइका मन के शादी कैसे करबो? घर में एको ठन चीज नइ हे। ऐसे सोचत रहे। ऐसे सोचत रहेन बेटा। अच्छा, अच्छा। उही समय तोर बाबूजी ह मर गे गा। अरे जेठू, हैं? तबे हमर मन के शादी नइ होय। काई? ददा ह मर गे कथे जेठू राम। गोरसी म जर गे कथे। गोरसी म जर गे कथे। अरे अपने ह कथे ददा ह जर गे कथे। अरे वैसे नहीं ददा। हाँ। हमर मन के बाबू ह। हाँ। ये ले स्वर्गवास हो गे जेठू राम। गऊ। हाँ। दाई। काय बेटा काय? तोर सेती ददा गरबास में मरइया गड़ौना ह। ये हस कहाथे। ओइसना नहीं कहाथे बेटा। हाँ। ए खतम हो गे हे गा। खाता धरे कथे रे। खाता धरे कहाथे। ये ही हस कहाथे। अब गोठियाबे त उल्टा सीधा गोठियावत काई कहाथे बेटा, खाता धरे हे। वैसे नहीं जेठू राम। हाँ। हमर मन के बाबूजी हा। हाँ। ये ले देहांत हो गे गा, देहांत। हो दाई, दइहान गे हे वो। दइहान गे हे गड़ौना नी तो। ये ह काबर कथे वइसने दइहान गे हे कि? ओइसे नहीं कहाथे बेटा। हाँ। ए दुनिया ला छोड़ के नियारा हो गे तोर बाबूजी ह गा। भैया। काय? बाबू बियारा गे हे का? बियारा गे हे कहाथे। ये हस कहाथे वो दे। ये दाई। काय? दुनिया कुछ भी जाए बाबू ह, समझ गे ना? हाँ बेटा। लेकिन बाप कहत हन ते तोला, हाँ गा। महतारी कहत हन ते तोला। हाँ बेटा। दाई, हमर मन के शादी तोला करना जरूरी हे, नहीं जेठू राम? हाँ। देख तो बेटा, हाँ। घर में एको ठन चीज नहीं हे गा, मैं कैसे करके तुहर शादी कराऊं बेटा? कोनो मेर साहूकार के पैसा खोज के लान, अब हमर मन के शादी होना चाहिए। देख बेटा, एक ठन। तोर बाबूजी रिहिस हे ना, हाँ। त हमर मन के साहूकार रिहिस हे गा। हाँ। अच्छा, ओकर पैसा लागत हो का? देख बेटा, हम धान पैसा नानत लेगत रिहिन। सब ला छूट डरे। सब ला छूट डरेन गा, हम एको पाई नहीं लागत हन। सही दाई? हाँ बेटा। त जरूर पैसा दिही जा। मैं दाई, साहूकार घर ला कर्जा करके लान, हाँ बेटा। अउ हमर मन के शादी होना चाहिए। बिल्कुल बेटा, जा। मैं जात हूँ साहूकार महाराज घर, हाँ। अउ धान अउ पैसा मांग लूँ बेटा, हाँ। अउ तुहर दोनों भाई के शादी कर दिहूँ गा। हाँ, हाँ, बस दे, जा। जा, दे। मैं जात हूँ बेटा। ले जा हाँ। दाई। भैया। काय? अब दोनों भाई के शादी होही। हाँ। थोकन सुन तो। काय बताना? अब तोर शादी मोर सन होवइया। नहीं होय ना। मोरे संग शादी करबे? नहीं, दोनों झन के कथों। दोनों भाई के शादी होही। हाँ, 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 समझे? हाँ। हाँ। भैया, थोकन सुन तो। चुप। हैं? नहीं जमही का? ए, साहूकार महाराज मन नहीं आओ का? अरे, कोन हे भाई? या। ए, साहूकार महाराज। हाँ। पाँव परत हों साहूकार। खुशी रह नोनी, खुशी रह। कैसे आज मंडलिन? ऐसे पल घुच्चा आए हे, ऐसे। अरे, ए, हैं? कोनो आदमी पल घुच्चा रेंगही रे? कैसे आए हस कथे त पल घुच्चा आए हे। अरे दादा, कुछ काम लेके आथे। हाँ हो, तोरे नहावन में आए हे। अच्छा, मैं मरहा किसम के आदमी दिखत हूँ अच्छा, कुछ काम में आए हे कथे, तोर नहावन में आए हे। अरे बाबू, हाँ। तैं चुपचाप शांत रह। त चुप नहीं हो त कैसे तोर मुड़ ला कोरत हूँ मैं, हाँ? अरे टूरा, हाँ। मैं तोर संग बिल्कुल हार गेंव रे बाबू। काठ पत्ती में? ए मेर जुआ होथे रे। तोला केहेंव काठ पत्ती मत खेल। हाँ। कतको पूंजी नाश हो जाही। अच्छा। खड़खड़िया खेल बाबू केहेंव, झंडी म मड़ाव केहेंव त मुंडी म मड़ाथस। देख रे बाबू, काय? लंद फंद नहीं गोठियाय के सियान मनखे मेर गा। जादा गोठियाहूं त कइसे तोला हैजा उड़िया हे। अरे ददा, तैं जा रे बाबू, मैं तोर पाँव परत हंव ए मेर ले। आनंद रह बेटा, खुशी रह। कइसे तैं शंकर भगवान अस रे? तब कइसे ओकर डौकी पार्वती अंव? अरे ददा, तोर मुख ल टार ए मेर ला। अउ नहीं टारे हों त कइसे तोला मिर्गी आ जाही? अरे भैया, हाँ। कोनो भी आदमी मोर घर में आए हे, कुछ गोठियावन देबे त नहीं गोठियावन ये देबे? ले हम जात हन। हाँ, ले जा। कस मंडली। हाँ। कइसे आना होइस हे तोर कथा? मैं हा एक ठो काम लेके आए हंव तोर मेर साहूकार का काम हे, बता ना वो। देख तो, हाँ। मोर जेठू पकला दुनों झन लइका मन हा, हाँ। सज्ञान हो गे हे, शादी करे के लइक हो हाँ, गे हे। हाँ, हाँ, देखेंव लइका मन ला। घर में एको ठन मोर चीज नहीं हे। हाँ। अउ वो मन दुनों लइका कहाथे मोर शादी कर दाई। अच्छा। मोर शादी कर दाई। हाँ। त मैं कथंव बेटा, हाँ, हाँ। साहूकार हे एक झन, हाँ। ओकर मेर मैं जात हंव, धान अउ पइसा दे दिही बेटा, तुंहर दुनों भाई के शादी कर दिहंव। अच्छा, ठीक हे। अइसे कहिके मैं हा तोर करा आए हंव। मोर मेर धान अउ पैसा मांगे बर आए हे। देख मंडलिन, तोर मंडल जब जियत रिहिस ना, हाँ। तब मोर इहां ले बिचारा गरीब ह लेगय नानय अउ बाइज्जत नान के पहुंचा देत। सही बात हे। तैं तो खुद जानत हस, ओ लइका मन छोटे-छोटे रिहिन हे। हाँ। आय नहीं? हाँ। अब का हे, ओ मंडल तो चले गय बिचारा, स्वर्गवास हो गे। हाँ। अउ आज के युग हे तेन खराब हे। हाँ। कइसे खराब हे कि देथन तेन ह वापस आबे नहीं करय। सही बात हे। आय? हाँ। अब तोर मोर अब बनत हे। हाँ। सब दिन के तैं मोर ऋणी अस, हाँ। अउ मैं तोर महाजन हंव। हाँ, साहूकार। इंकार नहीं हे मोला तोर बर दे बर। हाँ। सुने का, तोला जतका चाही ओतका लेके जाबे। हाँ। मगर तोर जेठू पकला दुनों बेटा लेके आबे। हाँ। सुने का, अउ तोला जतका जरूरत हे पैसा के अउ जतका अनाज के जरूरत हे, मैं दे बर तैयार हंव। अने मोर लइका मन ला बला के लाहूं, हाँ। अउ ओकर सामने में मोला धान अउ पैसा देबे। हाँ, काबर? समझत हस बात ला? समझ गे हंव। कल कल कांचा खाल भरे पानी का ठिकाना हे, हाँ। कल कल तैं कुछ हो गिए। अउ मैं वो लइका मन मेर कहूं तगादा म जात हंव। हाँ। त जे ले हे जी मंडल तेन जाने कही। सही बात हे। त मोर चीज हे व्यर्थ जात रही। हाँ, मालिक। तेकर सेती ले तैं हा मंडलिन। हाँ। प्रेम के साथ ओमन ला दुनों भाई ले आ, हाँ। अउ तैं लेके जा जतका ले जाना हाँ, हे। मैं जात हंव, मोर जेठू पकला ल बला के लावत हंव। हाँ, ले जा। ए, पकला। हाँ, काय दाई? आ जेठू कहाँ हे गा? पैसा दे दिस ते में? नहीं दे बेटा। जेठू ल बलावा। तुंहर दुनों भाई ल बलात हे गा। साहूकार हे। साहूकार महाराज हे। ए, जेठू। या, आगे दाई। बोला दाई। ए, दाई, आगे भाई। हाँ, दाई आगे। ए, का? साहूकार हा, हम मन ला बलावत कथे। काबर कल बलावत हे? बलावत हे। का? कहाँ के अड़ा? अरे दादा, बलावत हे। तीनों झन ला बनाहूं कहात हे। मरा या रोगहा हो। तथा अपने मन तो बनाहूं कहिके नहीं कहात हे बेटा। का? ओ हा तुंहर सामने में धान पैसा दिहूं कहिके बलावत हे। अइसे? का? चल, ले चल, चल, ले चल बेटा। दाई। चला, चला। ए जेठू। काय? बड़े आदमी के सामने में बेटा लपर लिपिर नहीं गोठियावय, गरू चाल रहिथे। तिल उल ला बोहा ना। ले देख ना गा। हाँ, त गरू चाल कइसे में नहीं होगा, कहीं ल बोहाही त गरू हो। अरे दादा, हाथ गोड़ सकेल के रखे। अइसे? वाह। ले चला। वइसने रबे। त कइसे सकेले रहो? चुपचाप रहिबे बेटा, बड़े घर में जात हन गा। कतेक बड़े, के फीट के ऊंचा हे, के फीट चौड़ा हे? कस गा? हाँ। ओकर बड़े घर हे। गौ। पक्की मकान। आधा ल दुहूं कहात हे। हाँ, तोला दिही बंटवारा। चल भैया, दुहूं कहात हे। अरे चुप। हाँ? कहाँ के अड़हा? चल दाई। चल बेटा। चल जल्दी ले चल। चला, चला। ए दे बेटा, ए साहूकार के ना, हाँ। ए रहे के कुटी ए बेटा। बने हे ओकर खूंटी मन हरे। बोल, देख नहीं ले। हाँ। तोर समझ ह उल्टा हे जेठू। दाई कहात हे, ओ दिही मन ओकर खूंटी ए कथे। अरे दादा, हाँ। साहूकार के झोपड़ी हे। बने हे ओकर साग धरे के टोपली हे गा। टोपली हे। ओइसे नहीं कहात हे बेटा। हाँ। ए साहूकार रहे के ना, हाँ। मकान हे बेटा। गौ। गौ। भैया। काय? साहूकार के ही कान ए कथे। कान ए कथे, कहाँ? दाई हत कहात हे। दाई? काय? हाथ पर। ले मैं हाथ परत। ए साहूकार महाराज मन नहीं आव का? ए साहूकार महाराज। ए साहूकार महाराज। महाराज नहीं कहा। का, काय अपने मन कथे त महूं कथंव। महाराज कथे गा, महाराज। महाराज। वाह। हैं? तहर डोमी फिटफिटी कबे। अपने मन कथे, मोला घाप कथस जी। ए साहूकार महाराज मन नहीं आव का? हाँ, आगे मंडली। हाँ, आगे हो मालिक। आगे तोर बेटा मन। हाँ, ये दे मोर। पाँव परत हंव साहूकार। खुशी रह बाबू, जियत रह गा, खुशी रह। पाँव परत हंव साहूकार महाराज। खुशी रह नोनी, जियत रह। हाँ, पाँव पर ले साहूकार। कसे? कहाँ के? के अड़हा। कइसे, कइसे गोठियाथे गा? कइसे? त हमन कइसे पाँव परबो गा? अरे दादा, ओकर घर में आए हन, वो बड़े आदमी हे। अरे एक तो उम्मर भर ओकर घर आए नइ हन। हाँ। अउ धन ओकर भाग कइसे कइसे आगे हन। अच्छा। त बने करे बाबू हो, आगे हो ते, आओ बइठा, तोहर पाँव परत हँव, कहिके कही। तोर पाँव परही। त कइसे? अरे बाबू, तोला गोठियाए बर नइ आवे त मत गोठियाए कर। अइसे? हाँ। गलती हो गे महाराज, तोर हाथ पाँव चूल्हा म जोरँव ददा। चूल्हा म जोरँव। हाँ। मैं ह तोला धान दँव, मैं ही पैसा दँव, मोरे हाथ पाँव तैं चूल्हा म जोरबे। साहूकार। हाँ। लइका तो ठाकुर आँव। अच्छा, तैं मोर ठाकुर हस। हाँ ददा, ते तोला माफी दे दुहूँ गा। ते ह माफी दे दे। त वो मोला माफी दिही। चुप रहे रे, गोठियाए नइ आवत, कोन कथे तोला गोठियाए बर रे? ले गोठिया ले। साहूकार। हाँ। हमन ला 500 रुपया दे दे ददा। अच्छा। अउ पाँच खड़ी धान। कस रे बाबू? हाँ। 500 रुपया देहँव तेला तुँहर दूनों भाई के सुख पटाबो। सुख पटाबो ददा। आय ना? अउ पाँच खड़ी धान ला का करबे ददा? तोरे खात खवाई बर आय। खात खवाई बर। रोगहा। हाँ, त शादी होही तब नइ नेवतबो उहू ला। हाँ, साहूकार ला। साहूकार, हाँ, हाँ। हमर मन के दूनों भाई के शादी होही। हाँ, हाँ। तोरे लड़की ल मांगबो कहिके आए हन। अच्छा। नोहे का, उसना नोहे ना? कस रे? काय? ते ओकरे लायक सगा हस? हाँ, ये हमरे। हाँ, कहाँ के एल कर हा? साहूकार, हाँ। 500 रुपया देबे तेला सुख पटाबो। हाँ बाबू। अब पाँच खड़ी धान देबे। हाँ। सब सगा सोदर के संग में तोर खवाबो ददा। मोर खवाबे? हाँ। तोर नइ खवाबो कहा बेटा, सगा सैनी सन में तहूँ ल नेवतबो। अउ वो उही दिन तोर खवाबो। अच्छा, दे दे साहूकार। अरे बाबू, हाँ। तोला नइ आवय गोठियाए बर, एक बेर बोले हँव ना, हाँ। नइ आवय गोठियाए ला, तैं चुपचाप रहे रह। ए ले। साहूकार, हाँ। एकर बात ला रिस मत करबे ददा, ये हाफ पैंट हे। हाँ, आगू हाफ पैंट पहिरँव, अभी फुल पैंट हे। फुल पैंट। अच्छा। ये अपने हाफ पैंट देखत हे। अरे पकला, हाँ। ये पैसा ल मैं तोला देत हँव बेटा, हाँ, हाँ। धान बर तोर दाई ल भेज देबे। नइ भेजन दाई ला। काबर? हमन आबो। त का होही दाई आही ते? अरे जमाना टेढ़ा हे, नइ भेजन। अरे ददा, तोर दाई मोर पुराना ऋणी हे। हाँ। अउ ओला देख के देत हँव मैं जी। त हमू मन जे दिन पैसा देबो, ते दिन तोर दाई ल देख के देबो। अच्छा। अउ कइसे? अच्छा। अरे ददा, चीज ला त मैं देत हँव ना। अरे त ददा, हमू मन चीज ला त हमन देबो काम करके ना। अरे भइया, हाँ। वो सियान मनखे ए, ऊपर उपराही ल मोर देखे हे, वो चढ़ के पटउहाँ भीतर ल ले लानही। अरे तोर दाई के तैं सियान हस ते तोर दाई हरे। मोर दाई सियान हे। त तोर दाई ल देख के देबो सियान ला। त चीज ह त मोर जात हे ददा। हाँ, त चीज तो हमू मन देबो जी। अरे ए, काय? त दाई छा आ जाही त का होही? अरे जमाना टेढ़ा हे, नइ भेजन, चल। कइसे? अरे हमन कोनो नइ आएन। हाँ। दाई ल भेज देन, नइ दिही पैसा ला, अच्छा। धान ला। हाँ। बिहाव रुक जाही। हाँ, बने कथस। अउ हमन आबो ना, हमर आगू म जबान हरे हे। हाँ, हाँ। घेंच ला दाब के लेके जबो एकर। सही, बने कहाथे। चल। अच्छा, पाँव परत हँव साहूकार। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत हँव साहूकार। खुशी रह नोनी, खुशी रह। ले जात हन साहूकार, भजबे त भज। तोर भज ला। तब हम तोर भजबो। अरे ददा, मैं तोला 500 रुपया दे हँव। फ्री में। अच्छा। अरे धान पैसा देहा तेकर बियाज लेबे। हाँ। धान देहे तेकर बाढ़ी देबे। त नइ देबे गा? हाँ, तब भजबो काबर, उपराहा हे। ये नइ भजत ते चल। चल। कहाँ के अड़हा? ले जा बाबू, जा, जा, प्रेम के साथ शादी निपटा हो जा। फोकट में देवत हे, बताओ, पेट घइया गिरत हँव। अच्छा। अरे बियाज तो लेबे करही, पाँव ल कार परबो। चल। ले चल बेटा, चला। दाई। हव गा। आज बाप ह रतिस दाई। हाँ बेटा। सिर में पागा बांधतिस, मेछा अटिया के हमर मन बर लड़की खोजतिस। हव गा। अब बाप ह नइ हे, तैं नाक में पागा बांध ले। काबर जी? अरे भइया। हाँ। बाप कहत हन तेला, हाँ। महतारी कहत हन तेला। हाँ। आय ना भला? तब? तो दाई, हाँ। ये पैसा ले जा। हाँ बेटा। अउ जब तक तैं छोकरी नइ पाबे, हाँ। तब तक मत आबे दाई। हाँ बेटा। छोकरी नइ मिलही त आखिरी डोकरी लाबे। डोकरी लाही। का करबे डोकरी ला? हरदी उरदी ल नइ पीसे काम आही। वाह रे उल्टा खोपड़ी। देख बेटा, हाँ। जइसे मोर बेटा राम लक्ष्मण हव ना, हाँ। ओसने लड़की मैं खोजिहँव गा तुँहर बर। लड़की नइ मिलही त आखिरी लकड़ी लाबे। देख ना गा। कइसे करबो लकड़ी ला? हाँ, साग रांधबो त नइ जोरबो ओला। अरे चुप। कहाँ के अड़हा? ले जा दाई, जल्दी। हाँ बेटा, तुमन घरे में रहा, मैं जात हँव छोकरी खोजे बर। ले जा दाई। ए जेठूराम। काय? दाई चल दिन लड़की खोजे ला। हाँ। अउ छोकरी मिलही तबे आही वो। हाँ। है ना भला? तब? हमन का करबो? चल, हमन हा दीदी भांटो ल नेवत दिन। अभी दीदी भांटो ल नेवत के कैसे करबे? अरे दीदी ह आही ते घर दुआर ला छाबही मुंदही। हाँ। भांटो आही ते मड़वा ल गड़ियाही। ऐसे? हाँ। त भैया कोन गांव गे दीदी हा? अरे कटोरा तालाब में, रायपुर में गे हे। ले हांक पार त। ले तिही हांक पार। कोन ला, दीदी ला? हाँ। ये दीदी वो। कोन अच रे? वो इसने कहे को हाय कथों गा। ले हांक पार, हांक पार। ये दीदी घर में नइ आच का वो? दीदी हा 12 महीना काम करे बर जीव दे देथे। हाँ, हाँ। घर में नइ हे। नइ हे, रतिस त काय बाबू हो कतिस। भांटो ल हांक पार, चेताबो तहन जाबो। ऐसे? हाँ। ले तिही हांक पार। ले हांक पार। भाई गे, तिही हांक पार। ए, दीदी नइ आच का हो? अरे नइ हे यार, रतिस त काय गा कतिस। भांटो ल चेता दिन तहन जाबो। हाँ, तहन जाबो। ए, भांटो हवा गऊ। भांटो। ओए। या, हवय, हवय, हवय। भांटो तिही हरस। एक काम हे भांटो। कैसे? मोर शादी होत हे, तोरे बहिनी ल मांगहूं कथंव में हा। चुप, कहाँ के यार? अब काबर ढेरिया दे? अरे भैया, का हे? इहाँ कहाँ भांटो पाबे? नइ हे। चेता दे तहन जाबो। ऐसे? हाँ हो। अच्छा सुन भांटो, हमर दुनों भाई के शादी होत हे। हाँ, अउ संगे संग जग जंवारा बोबो, नइ गा? हाँ, हाँ। अउ तैं अउ दीदी आहू दुनों झन, माई कलश ला दीदी बोइही, अउ तोला धुरपैया म पूजवन देबो। अरे यार, हैं? त दीदी त रांड़ी हो जाही रे पागल। हमर रहत ला काबर रांड़ी होही? अरे चुप। नइ हो। दुनिया में हंसवाबे। अरे हमर रहत ला काबर हंसही? जेठूराम, काय? दिन ला बता दे। देख दीदी भांटो सुन लो, इतवार के तेल, शनिचर के मायन, सुकवार के भांवर, बिरस्पत के आहू। चुप, इसने दिन ह उल्टा जात हे। कैसे जी? हाँ, ते नइ जानत दीदी, ये भांटो हो, मतलब इतवार के आहू तुमन हा। ऐसे? ये दे, सही बात ले हे। चल, चल। ले चल, आओ जल्दी। अब दीदी भांटो ल नेवत डरेन। या, दाई नइ आए। हाँ, नइ दिखत हे। तारा बंद हे। हाँ। एक ठन लड़की पा गे होहय। अच्छा। आय नेवता हिकारी खात होही। दूसरा लड़की घर? नहीं, ओकरेच घर खात होही गा, अभी नहीं टरे होहय। ऐसे? हाँ, त एक काम करिन। का? दीदी भांटो ल त नेवत डरेन। हाँ, हाँ। चल बाजा लगा लीन। तब भैया, काय? बाजा लगाए बर कहाँ जाबो? ऐ, कहाँ जाबो? हाँ। अरे, तेलीबांधा में त मिलथे जी। ऐसे? हाँ। ले चल, चल, जल्दी चल। चल, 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 आ। अरे जेठूरा। काय? इही तो तेलीबांधा हे। पूछ ना बजनिया होही। हाँ, देमन तो आय तइसे लागत हे। ले पूछ। ए जी बजनिया हो। हाँ, का बात हे जी? ए जी भुंजनिया हो। भुंजनिया नहीं कहा। हैं? बजनिया हो कथे। कैसे? तुमन कोनो जगह लग गे हो के खाली हो जी? खाली हन भैया, हमन खाली हन। तुमन भारी पाँव हो ते हरू हो गे हो। अरे ए, हैं? वइसना नहीं कहा, माईलोगिन हे त में। ऐसे? हैं, का जी बजनिया हो? हाँ। तब लगिहव पाँच रात बर? काबर नहीं लगबो जी? का लिहव दिहव तेन ला बता। पाँच रात बर 5000 रुपया लेबो। 5000 लेबो कहाथे, बने तगड़ा होही। ओतेक नहीं देवन। तब? कम मांग, कमती। कतका कम मांगव? अब मैं बतावंव का? ले बता। ए जी भुंजनिया हो। ए जी, ए। है? सीधा सीधा बोल। कैसे? बजनिया कथे जी, बजनिया। तोर मुंह में मुहा हो जाही का? अच्छा। हाँ। मुंह में मुहा होए के सवाले नहीं है। त कतका लिहा बताओ? 5000 रुपया लेबो पाँच रोज के लिए। ज्यादा लंबा चौड़ा नहीं दे सकन, 7500 देबो। अच्छा, दे ना, बियाना दे। बियाना जी। कमती हे? हाँ, कमती मांगे हंव ओला। अरे वो पाँचे कहत हे, 7.5 कहत हे। त ओतेक नहीं देवन। ते नहीं जाना, चुप रहे ना। ऐसे? बजनिया हो। हाँ। लगिहव तबो। हाँ। नहीं लगिहव तबो। हाँ, हाँ। तुमन ला सुक्खा चार कोरी देबो। ए जी, ए। काय? चार कोरी कहत हच, यानी 80 रुपया होथे, ओला समझत हंव मैं। अच्छा जी, 80 च देबो जी, चल। अरे भैया, 80 रुपया के त हमन अतका झन बजनिया चाय पी देथन एके बेर। अच्छा बजनिया हो। हाँ। बाद में फैसला होवत जाही। हाँ। अने इतवार के आहू तुम। हाँ, हाँ, ठीक है जी, इतवार के आबो हम। जेठूराम। काय? दीदी भांटो ल नेवत डरेन। बाजा लगा डरेन। बाजा लगा डरेन। चल दाई आगे होही घर में। चल आ, चल आ। ले चल, चल, चल। आओ, आओ, आओ। यहाँ घर में ताला लगे हे। एक काम करिन। कैसे? एक ठन लड़की पा गे होही। हाँ। दूसरइया घर गे होही। अच्छा। एकर सेती अभी ले दाई नइ आए। हाँ, हाँ। एक काम करिन। कैसे? दाई के आवत ला चल चुलमाटी जाबो। देह कहीं खा ले हे का जी? कैसे? कस रे? हाँ। बिना लड़की के लड़की कैसे ते वो चुलमाटी जाबे? दाई एकसरुआ ए। हाँ। ए बूता ल ओसरा डरिन। हाँ। तहल बाद में दाई ह, बाकी बूता ल दाई करत रही। ऐसे? हाँ। भैया। काय? त ना तो दीदी भाटो लेते तेनो मन नइ आए। अरे आही न जी। ऐसे? हाँ। ले चल तो फेर जाबो। कहाँ जाबो? चुलमाटी। हाँ, चुलमाटी। एक काम कर। कैसे? ए ले परवल बोह ले। ये काय? इही म भर के लाबो। माटी ला? हाँ। हाँ, इहाँ तो नहीं है सामान है। हाँ, चल, ले चल। चल, चल। मैं गैंती ल पकड़त हूँ। अच्छा, ले चल। ले मंदरस ले। अरे, ए, हैं? कैसे मैं हर मंदरस बेचइया आया? त एला काबर धरे हे? अपने धरा ले हे, रोगहा हे। ऐसे? उल्टा सीधा गोठिया। ले अब नइ कड़कावँव जी। भैया, काय? मटकोड़वा म आ गेन। आ गेन। है ना भला? हाँ। बजनिया मन ह कहाँ रेंग दे हे ते? कोन जनी भई? ए जी बजनिया हो। हाँ, हाँ, हाँ। शुरू करो। जेठू। काय? ए बताओ। कैसे? माई लोग मन ह सात झन मिल के गैंती ल पकड़थे। हाँ। अउ हमन ह दुए झन हन। आय ना भला। त कैसे करबो? भैया, हाँ। अपन काम ला निकालना है। हाँ। समझ गए ना? तब? माई लोगिन मन ह अपन काम ला निकालथे, अउ नहीं आई नेवता ल जाने बने करे। अच्छा, तब? हाँ, चल अपन काम ला शुरू करबो। ऐसे? तोला माटी कोड़े ल, तोला माटी कोड़े ल नइ आय। अरे धीरे धीरे तोरे कनिहा धीरे धीरे। तोला माटी कोड़े, तोला माटी कोड़े ल नइ आवय। धीरे धीरे तोरे कनिहा धीरे धीरे। भैया। माटी कोड़ डरेन। कोड़ डरेन। आय ना भला। अब चल घर जाबो। चल, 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 जल्दी। ऐसे? हाँ, हाँ। ले चल, चल, चल। ले आ। या, दाई तो नहीं आए। नहीं तो आए। एक काम करें। कैसे? चल मोर तेल हरदी ल चढ़ा। जो कहीं खा ले हे का? का बर? कस रे? हाँ। को जानी दाई लड़की पाही या नहीं पाही? अरे पागे, पागे, पागे। तोर सन मैं हार गए हूँ दादा। मैं जीत गए हूँ। ले चल तोर तेल हरदी ल चढ़ा। ले चल मोर तेल हरदी ल चढ़ाओ। बाकी बूता ल दाई आही त दाई करत रही। ऐसे? अरे हव। ले बैठ। ऐसे? जेठुरा। काय? एला धर। ए ले। अउ सीधा मतलब याने जोत ला देखत रह। अउ एती तेती ल देखिहँव त टोनही ल खा डरहूँ। वइसना नो हे। त? ढेरी माई लोगिन मिलथे। गो। हाँ। ले, ले, ले। अउ सोझ जोत ला देखत रहबे ना, हाँ। तब बढ़िया सुंदर छोकरी मिलथे। ऐसे? हाँ, हाँ। ले भाई देखत हँव। ये कति ला चढ़ी गे, ये कति ला चढ़ी गे। अरे मोर तेल ला चढ़ाए छोड़ दे हे, यह अपने ला। ये कति ला चढ़ी गे, ओ बाई, ओ बसंता। अरे भैया। अब मैं यहाँ ठुठुआ हो गया हूँ। अरे तीन तेल तोर चढ़ाए हँव, हाँ। अउ चार तेल मोर, दुनों मिला के सात तेल हो गे। त मैं त कुचरा हो गए हूँ। अरे नहीं गा, छोटे छोटे जैसे रथे, हाँ। बड़े बड़े जैसे रथे। नहीं, एक तेल के आधा ल मोल बंटवारा दे। अरे ए, काय? ऐसे में दुनों भाई के शादी हो गे। ऐसे? हाँ। एक काम कर। कैसे? चल मोर मउर ला सौंप। लोहा कहीं खा ले हे का रे? का बर? भैया, हाँ। मउर ला सौंपत देरी नहीं हे। हाँ। पहली दाई ले आवन दे ले ले। ऐसे? हाँ। मउर ला सौंप के रहे रथन तहल दाई आही तहल बरात रेंगते रेंगबो। ऐसे? हाँ। अच्छा भैया, चल, लेकिन देख मोर कोती बदनामी नहीं आना है। अरे नहीं आवे जी। ऐसे? ता, चल ले मोर आ। मउर ला सौंप। ये हे का हे? ये ह मौरी हे। ऐसे? हाँ। मौरी हे? तब कैसे कथन? बस्सावत तो हे, हे का? अरे हे। हैं? काहीं बस्साही? ऐसे? जेठुरा। काय? सीधा मतलब लाइट ला देखत रबे। ऐसे? आय? हाँ, हाँ, ले। सौंपव दाई, सौंपव दाई, ओ माथे का, ओ माथे का, धरम दाई, सौंपव। ए भौजी ह सकट उपास हे, चंदा ला रख देवत हे। अरे ए, कोन ह तोर भौजी? मोर माथा ल सौंपे ल छोड़ के झकिया के लुगरा पहिरव मोरे दाई। मैं कथंव भौजी सकट उपास हे, चंदा ला रख देवत हे। अरे वइसे नहीं भइया, हाँ। माई लोगिन दाई मन हा, हाँ। जब मउर ला सौंपथे ना, हाँ। त चारों दिशा ल सौंपथे। काबर? हाँ। एला जोगनी केवारी झन लगाय कहिके। अइसे? हाँ। त मोला अब जोगनी केवारी नइ लगाय। जेठूराम, काय? तैं लगिल धराय लइका यार। हाँ। तैं अंदर में बइठे रह घर के, समझ गे? हाँ। मैं दाई के पता लगाय ल जात हंव। अउ बाहिर निकलहूं त टोनही मन ल खा डरहूं। टोनही ल खा डरबे। हाँ। अरे टोनही त मन हिन के गा नजर डीठ लग जाथे। मोर नजर ह ओमन ल लग जाय। हाँ, तोर ह लगही। त ऊपर। ओकर ह। अच्छा, त भीतर में खुसरे रह। हाँ, भीतर में बइठे रह। मैं जात हंव, दाई के पता लगाहूं। ले चला दाई, मैं ह घर चलंव। मैं माई लोगिन के जात, के ठा गांव घूमत रहिहंव, मोला लड़की नइ मिलिसे। फुटहा करम के टूटहा दोना, पेज गंवा गे चारों कोना। मैं कहां-कहां घूमत रहिहंव, मैं ह घर चलंव। ए पकला। या, पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, खुशी रह। लड़की मिल गे दाई। देख बेटा, ओ जेठू गा। वाह, जेठू हा। हाँ? भीतरी घर में बइठे हे। बला ना बेटा, बला गा। हाँ, बलावत हंव। हाँ। ए जेठू। या, आगे दाई। मैं ह दाई हंव। या, भाई, आगे भाई। हाँ, वइसने नहीं कहा। हाँ। दाई आगे बलावत हे। पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, कस रे? पाय ह दाई। ये काय? मउर ए। कस गा? हाँ। दाई, हाँ। कोन गांव पाय लड़की? देख बेटा, बतात हंव लड़की ला। चल बरात जाबो। राह ला तो पूछन दे ले ले। आते मोर तो लगिन ह लग लगाय। दाई, काय? कोन गांव पाय लड़की ला? देख बेटा, हाँ। मैं ह ना, हाँ। तुमन ला बतात हंव लड़की ला गा। चला बरात गा। राह तो दादा, पहिली पूछन दे ले ले, गांव ल बताही तिहां बरात जाबो। हाँ, त मोर लगिन ह चुकत हे। हाँ दाई। देख बेटा, हाँ। मैं माई लोगिन के जात, हाँ, हाँ। के ठा गांव घूमत रहिहंव गा। चला, अच्छा। बरात गा। त राह ना पूछन दे ले ले। अरे त चल ना जल्दी। ले चल, कहाँ जाबे ते? ले आओ। ले ना, चल ना रे। कोन गांव जाबो? ले, मोला कोन गांव जाबो कथे? उही ला तोला पूछन दे के। ले पूछ भइया। अच्छा ढंग के आदमी। ले, ले, ले जा पूछ। दाई। हाँ बेटा। कोन गांव पाय लड़की? मोला लड़की नहीं मिलिस बेटा। हे दाई। काय? मैं लगिन धराय लइका आंव। हाँ। मोर लगिन ह लग लगाय हे। हाँ। काला भौंरावंव रे? मोला भौंरा। कस रे रोगहा नी तो। काय? छोड़ एला। मोर तेल हरदी चढ़ गे हे। हाँ। मउर सौंपा गे हे। हाँ। भौंराय बर बांचे हे। चुप। हैं? गड़ौना नी तो। तोर अक्कल ह रहितिस त इही काम ला काबर करते रे? इही मार मार के मोला मउर ला सौंप डरे हे। उल्टा सीधा मत गोठियाय कर। दाई ला आवन दे कहे त माने हस बात ला। अरे पइसा धर के गे जरूर मिलही महू ला सर। नहीं मिलिस बेटा मोला गा। समझ गेंव। हाँ। दाई ल कहेन जा दाई हमर मन बर तोर बहू खोजबे कहिके। कोन गांव ना कोन गांव दाई गिंजर फिर के आगे। जा दाई हमर बर ददा लानबे कतेन त 18 ठन ले अंती। चुप, साला के अड़ा। फेर नहीं खाए। सियान सामरथ के नक्शा बिगाड़। हाँ, त दाई गड़ौना नी तो, दाई महतारी समय में इसने गोठियाय लगही गा। हाँ, त दाई ते ह सियान हे, तोर चेहरा थोरे ह सियान हे रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया। दाई, हाँ, पैसा ल दे। दे पैसा। का बात? हमन जाबो लड़की खोजे ला। तुमन जाओ लड़की खोजे ला। हाँ। अरे, अपन बइहा ल बइहा, अपन छइहा ल छइहा। दे। देख बेटा, ए हा सियान हे, हुसियार हे गा। हाँ, मैं थोथलो हंव। थोथलो नहीं कहत हंव बेटा। ए, लइका लइकुच हस। गवा देबे कोनो में। अइसे? हाँ गा, ए ले बेटा। दे दे, हुसियार ल दे दे दाई। मैं थोथलो हंव रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया, चल सीधा बाय। देख बेटा, हाँ। तुमन जाए बर जात हव, हाँ। अपन रास्ता म आहू, अपन रास्ता म जाहू बेटा। हाँ दाई। हाँ, ले तुमन जाओ, मैं जात हंव घर। कति हे हमर रद्दा हे? चल ले आओ। बतावत जाबे फेर। ले आ। मत गोठियाय कर। दाई ल आवन दे कहे त माने हस बात ला। अरे पैसा धर के गे जरूर मिलही महू ला सर। नहीं मिलिस बेटा मोला गा। समझ गेंव। हाँ। दाई ल कहेन जा दाई हमर मन बर तोर बहू खोजबे कहिके। कोन गांव ना कोन गांव दाई गिंजर फिर के आगे। जा दाई हमर बर ददा लानबे कतेन त 18 ठन ले अंती। चुप, साला के अड़ा। फेर नहीं खाए। सियान सामरथ के नक्शा बिगाड़। हाँ, त दाई गड़ौना नी तो, दाई महतारी समय में इसने गोठियाय लगही गा। हाँ, त दाई ते ह सियान हे, तोर चेहरा थोरे ह सियान हे रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया। दाई, हाँ, पैसा ल दे। दे पैसा। का बात? हमन जाबो लड़की खोजे ला। तुमन जाओ लड़की खोजे ला। हाँ, अरे अपन बइहाँ ल बइहाँ, अपन छइहाँ ल छइहाँ। देख बेटा, ए हा सियान ए, हुसियार हे गा। हाँ, मैं थोथलो हँव। थोथलो नहीं कहत हँव बेटा। ए, लइका लइकुच हस। गवा देबे कोनो में। अइसे? हाँ गा, ए ले बेटा। दे दे, हुसियार ल दे दे दाई। मैं थोथलो हँव रे। अरे, ए, काय? उल्टा सीधा मत गोठिया, चल सीधा बाय। देख बेटा, हाँ। तुमन जाए बर जात हव, हाँ। अपन रास्ता म आहू, अपन रास्ता म जाहू बेटा। हाँ दाई। हाँ, ले तुमन जाओ, मैं जात हँव घर। कति हे हमर रद्दा? चल ले आओ। बतावत जाबे फेर। ले आ। ए जेठू। भैया। आए बर अतेक दुरिहा आ गेन। प्यास में यहाँ तड़फत हे जीव। अरे तोला प्यास लागत हे। हाँ। मैं भूख के मारे मरत हँव। त कइसे करबो, होटल मोटल हवय ए मेर? ये करा तो दिखत तो नइ हे, कोन गाँव जाबो? आए, अरे पहिली नाश्ता कर लेतेन, पानी पी लेतेन यार, तेकर बाद फेर जाबे करतेन। अइसे? हाँ जी। त होटल वोटल नइ दिखत हे गा। अइसे? हाँ। अरे पता त लगा ली चल। अइसे कहाँ पता लगाबो? अरे अतेक बड़ शहर में नइ मिलही जी। अरे त भैया चल उही तरफ खोजबो। अइसे? ये रोडे रोड चल। आव, आव, आव। कोनो जगह दुकान होही त नाश्ता पानी कर लेबो। तेकर बाद फेर? तहन जाबो। अइसे? हाँ, या जेठू। काय? वहाँ दे एक झन होटल वाला हे, तइसे लागत हे। अइसे? हाँ। पूछबो का? अरे तब कइसे? अरे होटल में कोई है क्या? ताला बंद है का जी? अरे हवय। क्यों जी, क्या बात है? अरे, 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 अरे। कितने देर से आए हो? हाँ? हमन बाई, ये होटल वाला ल पूछत हन। होटल वाला नहीं है, यहाँ होटल वाली है। अरे होटल वाली है? हाँ जी। मतलब तोरे होटल है? जी हाँ। अच्छा, तो नाश्ता वगैरह मिल जाही? सब कुछ मिलता है। यहाँ नाश्ता हो जी? मिलेगा। नाश्ता हो नहीं कहा। ता? नाश्ता, नाश्ता। हाँ। अरे जी, यहाँ नाश्ता मिलता है। अइसे? हाँ। तगड़ा तगड़ा हे, अइसे लागत हे भाई। अरे नाश्ता बड़ा जोरदार हे दादा। अरे आलू गुंडा, आलू गुंडा, समोसा वगैरह सब, सब मिलेगा? सब मिलेगा। सब गरम नाश्ता मिलेगा। सब गरम मिलेगा। ए, हाथ संभाल के। कैसे बात करते हैं जी, अजीब नहीं, सब कुछ मिलेगा। सब कुछ का क्या बात है, सामान की बात करो। ऐसे क्या? अच्छा, एक एक प्लेट लाओ। अच्छा। ये बताओ, और कुछ मिलेगा क्या? क्या चाहिए, बोल। क्या चाहिए, बता। अरे, पीने के लिए। हाँ, हाँ, पीने का भी मिलेगा। ऐसे? तो हाँ। क्या? पैसा नहीं है, मत पी अभी। अरे, पैसा है यार, माल तो देखो, क्या गजब के बोलिए, बोलिए ना, ब्लैक में मिलता है। मास्टर, रॉयल, गोवा, क्या चाहिए आपको? ऐसे? हमला मास्टर नहीं चाहिए, मस्टरिन चाहिए। कौन सी माल चाहिए तेरे को? मस्टरिन है क्या? मस्टरिन नहीं मिलता है यहाँ। तो मास्टर मिलता है? माल मिलता है, माल। ऐसे? हाँ। माल बढ़िया है। तो ये बताओ, ये माल मन के का भाव है? अजीब आदमी हो आप। कैसे? भाई, हमारी तरफ इशारा क्यों करते हैं? नहीं। हमारे सामान को पूछा ना। अरे, ये सामान की बात है। हाँ, जो रखे हैं उसको बात। हाँ, ये माल। कौन सामान के? ये बाटल रखे हो। एखर? हाँ। ले समोसा। ऐसे? और मोसा नहीं मिलेगा क्या? समोसा कहिथे, मोसा नहीं कहा है। पीना है थोड़ा तो। आए लीजिए, पियो। ये कितना का है? ये कितना का है? 500 रुपए की। 500। और साइड में व्यवस्था है, गिलास पानी उधर पी लीजिए, इधर मत पीना, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ले चल, मजा उड़ाबो यार। ऐसे? हाँ। ले लान ना, गिलास विलास नहीं मिले? उधर है, उधर साइड में है, पीछे तरफ लो। कहाँ गिलास खोजने जाबो? ए, साइड में कहाथे। हाँ, पीछे मारो, पीछे। अरे, ऐसे ही पी रहे हैं। ले लीजिए गिलास। बस, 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 बस। चल, चल, चल। भाई, आपको माफ दे दूंगा, माफ करो। छी। अच्छा। कितना गंदा लड़का है भाई। कैसे? समझ नहीं आता, दारू पीता है तो उधर भी पीता। नहीं, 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 ऐसे है ना, इसमें थोड़ा पिचका मारता हूँ, पिचका। हमारी साड़ी पूरा बर्बाद कर दिया। ले, माफ करो। अच्छा। ये बताइए, पैसा कितना हुआ? 170 रुपया। ये समोसा का? सबके। टोटल 500 रुपया हुआ। ये लोग नहीं जानते, मैं जानती हूँ। अच्छा। हाँ। आप बड़े हो। ले, ये ले पैसा। चल दो, 1 रुपया भी कमी नहीं होना चाहिए रे संगीता, गन के देखो। ठीक है। हाँ, ठीक है, चले जाओ। अच्छा। हाँ। और मिलेगा कि नहीं मिलेगा? और कुछ नहीं मिलता, चले जाओ यहाँ से। ऐसे? भैया, काय? कहाँ चले? चल ना। क्यों जी है? क्या बात है? याद रखना। क्यों? फिर आएंगे ना। चल हट, बुद्धू कहीं का। खा के मरना है तेरे को। अरे भैया, तुम नहीं समझते हो जी। अच्छा, ते भर समझथा। अरे, स्वाद है इसमें। हाँ। ए, जेठू। काय? हाँ, काय? नाश्ता कर डरे? हाँ, अब नाचा भर बाचे हे। अरे यार, जोरदार मजा आवत हे लेकिन। भैया। भैया। का है? पैसा तो सब ले गया। हाँ। अब का करबो, कहाँ जाबो? कहाँ जाबो? हाँ। अब कहाँ ल कहाँ जी? कहाँ ल कहाँ जी, दांत लगे जोर दे। हाँ। अरे इहाँ नाश्ता करबो कहत कहत वहाँ दारू पी दे। तब कैसे करबो? अब पैसा पूरा गए, अब घर जाबो तबे बनही। दाई ठठाही। अब मरत ल मारा चाहे कुछ भी कहो। तब कैसे करे? अरे भैया। हाँ। नाक ला ऊंच करके गए हो रोगहा हो। हाँ। मैं माईलोगिन नहीं पाए कहे, मोर बात ला विश्वास नहीं करे कहे। कहाँ है माईलोग कही तब? त काला बताबो, तेकर ला जेठू। हाँ। घर के जात ला ते मोर माईलोगिन बन जा। वाह रे होशियार। का बात? मैं तोर माईलोग बनाओ। त का होही? त तिही मोर माईलोग बन जाना। अरे ए, काय? तोला सहीच के माईलोगिन कहाथंव। हाँ। अरे ठट्ठा ठकता है। ठट्ठा के? तब कैसे? हाँ, तैसे कर। काय? तुही हे ठट्ठा ठट्ठा माईलोग बन जा। हाँ। हव का? सुन ना, मैं माईलोगिन बने बर कोई बात के फिकर नहीं रही। नहीं रही। लेकिन मोला पकला हरे कहि चिन्ह डरही, काबर ऊंच पुर हों ना, लमगोड़ी मोरे बेटा कहि जान डरही। नहीं त महूं ल बुटरी जेठू ए कहि जान डरही। अरे ए! काय? ते नहीं बनस? नहीं बनव। नहीं बनस? अब नहीं नहीं बनस? चल ना हो। हाँ, उही ल कथंव फेर। अब मारे ल धरत हे बड़े हों कहिके। तब कैसे? त तिही बन जाना, तहूँ पिए हस। भैया। काय? तोला सिरतोन के नहीं कहाथंव। हाँ। ठट्ठा ठट्ठा के आय। हाँ। घर में जाबे तन उझार देबे, कोनो नहीं रही तहने। ऐसे? हाँ। अउ दे। काय? सदा दिन भर बनाबे ते हम लइका होय बर हड़बड़ा जाबो। अरे, हैं? वैसना नहीं गा। हाँ। घर के जात भर ला। ऐसे? हाँ। त देख भैया। काय? घर में जाहूँ तान उझारबे। हाँ, हाँ, तैं चिंता मत कर। हमला पहिरे ल नहीं आवे जी। जेठुरा। काय? मैं तोला पहिने बर सिखा देथंव, समझ गे? ऐसे? ये दइसे पहिन। हाँ। ये सुनत हस ना? हाँ। त रोज डेली अइसने पहिने करबे। ऐसे? हाँ। ले भाई, पहिना। ये दे। अरे, अरे, दा, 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 दा। काय रे? लइका के मुड़ी चपका गे। अरे चुप, कहाँ के यार? मोला भगवान छीन दे हो। अरे, वैसे नहीं कहा। भैया, हाँ, हाँ। मैं काली देखे हूँ एक झन डोकरी ला। कहाँ? तरिया में नहावत रही। अच्छा, अच्छा। हैं? हाँ, हाँ। अब इसले लुगरा माड़े रहे, नहा के निकली। हाँ। और निकल के वो डोकरी जैसे करके लुगरा ल पकड़ी। अच्छा, अच्छा। अब पकड़ के जैसे वो डोकरी चाबी ऐसे। हाँ। अचानक के जैसे करे जैसे। अच्छा, अच्छा। मैं कथंव डोकरी लुगरा चखलथे का रे? तैं कहाथस। मैं बनही त मोर फुल पेंट ला देखत हंव, चखलय झन कहिके। हाँ, हाँ। अब ऐसे करके सुगल दी। हाँ। मैं केहेंव टेरीकाट के साड़ी इतना ही चबाए सकी। अच्छा, अच्छा। डोकरी दांत ह पिरावत होही। हाँ, हाँ। ऐसे मैं समझेंव। हाँ, हाँ। अब ऐसे उगल ली। हाँ। अब उगल के दे डहल ऐसे लान के ऐसे, ऐसे, ऐसे ऊपर में चढ़ाई। अच्छा, अच्छा। मैं केहेंव डोकरी के घेंच ह पिरावत का भाई? हाँ। ऊपर डहर सरकावत हे ला। हाँ, हाँ, हाँ। अब ऐसे करके डोकरी दे बल खोंच ली। हाँ। अब खोंच के देती बाँचे रहे तेला। ए, ऐसे झर्रा ली। हाँ। ऐसे, अउ झर्रा कैसे एती मुड़ ला ढाकी। अच्छा, अच्छा। मैं कथंव घाम के बेरा होहे, डोकरी के मुड़ ह पिरावत होही। हाँ, तैं कहाथस। तब हे, ऐसे ढाकत हे। अच्छा, अच्छा। ऐसे मुड़ ला ढाक के दे डहर लऊ, फेर ऐसे करके ऐसे, फेर ऐसे हल झर्रई। हाँ। मैं कथंव डोकरी कैसे कैसे करथे रे? अच्छा, अच्छा। घेंच के पीरा माड़ गे, अब कनिहा म पीरा उतरे होही। हाँ, हाँ। मैं समझेंव। तैं कहाथस। अब ऐसे कर ली। हाँ। अउ बात तहन डोकरी ह मुड़ ला ढाकी तहल बस अब रेंगते बनी जैसे। हाँ। ईमान से सुनत हस? हाँ। ये एकदम डिट्टो माईलोगिन कस दिखत हस रे। गौ। ईमान से। मोला बनाबे डोकरा। या। गौ लोग लइका होय बर नहीं ढेरियावा हो। चुप। कहाँ के अलहन? अरे सही घोय, अतेक रोठ नहीं हों त करोड़ तो हों। अरे भैया, काहे? देख जाए बर जात हन घर। हाँ। समझ गे ना? तब? पर मोर नाव भर झन लेबे। का नाव हे तोर? ते नहीं जानत हस रे। बताबे त। अरे दादा, मोर पकला नाव हे। पकला? हाँ। हैं? पकला नाव हे गा। त कइसे कहिहौं? आवत हच वो नोनी के दाई, अइसे कहिहूँ ना। हाँ। त आवत हँव हो नोनी के बाबू या तो बाबू के ददा, अइसे कहिके। भाई ल कइसे कहिबो जी? अरे त सिरतोन के थोड़े ते में। ठट्ठा हे? हाँ, ठट्ठा, ठट्ठा, ठट्ठा हे। अइसे? काबर नाव लेबे ना, हाँ। दाई सुन डरही, तन मोर बेटा मन हरे कहिके मंझन ले ठठा डरही। अइसे? हाँ। ले चला, चला, ले चला। आओ जल्दी, आओ। ले चला, चला। आवत हच वो बाबू के दाई। रेंग दे रे पकला। अरे यार, हैं? कइसे नाव लेवत हस? आई चला न हो। हम अइसने नहीं कहत। देख। काय? जाते साठ उझारबे। अरे दादा, तोला चिंता हे के मोला हे? अइसे? तब कइसे? ले चल, चल। ले आ, जल्दी आ। ले चला, चला। आवत हच वो नोनी के दाई। रेंग दे रे पकला। ए पकला। कहाँ चल? अरे यार! आई चला न हो। कस रे? ये लमगोड़वा भड़ुआ रेंगे नहीं सके यार। अउ कइसे नाव लेवत हे? का नाव हे तेमा? अरे पकला नाव नहीं हे। निच्चट पकला रे। ले ना गा। का? वइसे नहीं कहे गा। हाँ। अपन के आदमी के नाव नहीं लेबो, वइसना मोर बेटा मन कहिके जान डरही दाई। अइसे ले चला हो, ले चला। आ जल्दी आ। ले चला, चला। आवत हच वो टूरी के दाई। हो बाबू के ददा। ले आ। ले चल। सुनत हस? हाँ। आ गेन गाँव में। बस्ती में आ गेन। हव। तब? अउ इही जगह खड़े रह। हाँ। समझ गे? तब? मैं जात हँव घर। काबर? पता लगाए ला। हाँ। दाई घर में नहीं रही। हाँ। त अइसने तोला ले जिहँव, तन ये साड़ी ला उझार देबे। अइसे? हाँ। ले जा, जल्दी आबे। हाँ, अउ देख। काय? जल्दी आबे। हाँ, हाँ, नहीं ते ये गाँव के टूरा मन मोला आँखी मार दिही। अरे ये, काय? ये रोड में कोनो आए जाए नहीं। अरे, कोई झन टूरा मन आही त मोला उठा के ले जाही, बढ़िया टूरी खड़े कहिके। अरे दादा, ये रोड में कोनो नहीं आए थे, चुपचाप ले खड़े। जल्दी आबे। मैं जात हँव। ए, दाई। आई, आ गे बेटा। हाँ, ए, पकला। पाँव परत हँव। खुशी रह बेटा। अउ जेठू कहाँ हे गा? जेठू गोठ ला मत गोठिया। काबर बेटा? मरे जिए बर दुनों भाई गे रहेन। हाँ। देश ला परदेश, घर ला छोड़ देते परदेश हो गे। हाँ बेटा। है ना दाई? हाँ गा। तब ये गाँव में चल देन दाई। हाँ बेटा। अब वो गाँव में नदिया अउ तरिया नहीं रहय। हाँ। तब कुआं भर रहय दाई। हाँ गा। अब कुआं में बाल्टी कर करके नहा ले। हाँ बेटा। अब वइसने उहू नहा लेतिस त का होतिस? हाँ। मैं अइसना अइसना कुआं ल का समझत हँव यार कहिके। हाँ बेटा। उहें कूद दिस दाई। कुआं में कूद दिस गा? कुआं में। मोर होता भोगे रे। अउ 3 दिन ले ओकर रास्ता देखेंव मैं। हाँ बेटा। निकलही अब ते तब कहिके। हाँ गा। निकलबे नइ करिस दाई, मर गे उहें जेठू ह। अउ देख बेटा। अच्छा फँसाए रे पकला। अउ बहू लानत हस गा? मोर जीव नइ बाचय, नइ बाचय दाई वो। तोर बहू ल केहे दाई। हाँ बेटा। बड़े घराना के लड़की हे। आई। हमला कहत होही त हम नो हन रे लुलू। बड़हर घराना के बेटी होही गा। हाँ दाई। हाँ बेटा, त घर में कार नइ लास गा? वो का कहिस हे, चल न वो जाबो एक संग केहेंव ना। हाँ। तन हम मर्द संग में नइ जान या, हमला लाज लागथे। कोई तोर बहिनी होही नहीं ते तोर दाई होही, हाँ बेटा। तेन ला भेज देबे। हाँ। माई लोगिन के मिले, माई लोगिन जाबो कहिस हे। देख बेटा। हाँ। मोर होता होगे दाई, मोर जीव नइ बाचय, नइ बाचय रे पकला। घर में नवा नवा बहू बेटी आवत हे बेटा। हाँ, हाँ। मैं घर में आगी जलावत हँव, हाँ। अउ टूरी कमला बिमला ल बला देत हँव, वो मन दुनों बहिनी ले आही। अइसे? हाँ गा। त दाई, हाँ। कहाँ टूरी मन ला हाथ ए, कमला। काय ए दाई, काय ए कमला। हाँ। टूरी, तोर भैया हा तुँहर बर नवा भौजी लानत हे। भौजी लावत हे? हाँ। भौजी लावत हे। त भौजी कहाँ हे वो? देख बेटी हो, तोर भैया ल पूछ ले अउ तुमन जाके ले आओ। ए भैया, हाँ। अउ भौजी कहाँ हे गा? सुनत हस नोनी, हाँ। वो बियारा खोप में खड़े हवे। हाँ। बुटरी काठी खेत समझ गे ना। अच्छा। हमला कहत होही त हम नो हन रे लुलू। अउ बड़े घराना के लड़की हे, वो साड़ी पहिने ना, ते चिकमिक चिकमिक करत हे, तुमन इही छरे के चिन्ह डरिहा। हाँ भैया। ले हाँ भैया। ले जावा, ले लानिहा नोनी। चल, अच्छा, चल। फँसाए रे पकला। मैं का करों, का करों दाई वो, चिपो, चिपो। ए कमला। काय मैं मुरही नइ बाचों दाई, मोर जीव नइ बाचय, नइ बाचय दाई वो। हमार भौजी बड़ा श्याम सुंदर हे यार। अइसे ही चाहवत अइसे लगथे ईमान मैं नोहंव, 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 नोनी नोहंव। मैं तोर भौजी नो हंव, तोर भौजा हरंव। ले चुप भौजी, हमू गे रहेन नहीं अपन ससुरार ना, हाँ। त अइसने हमू रोवन वो ईमान से। का करबे भौजी, ससुरार जाबे नहीं, हाँ। त मइके के अब्बड़ सुरता आथे या, हमू मन ला अपन मइके के सुरता आवा ईमान से। मोला मइके में रोए ल नइ मिलिस हे नोनी, अउ ये मेर ठलहा देखे हंव तब रोवत हंव नोनी वो। ले चुप भौजी, हमार रहत ले ना, हाँ। तोला कोई चीज के फिकर नहीं ईमान से भौजी। हाँ, हाँ। भौजी, हमन कइसे तो फिकर नहीं करिहंव नोनी? हमन तोला या, हाँ। संगे म लेगबो, अउ संगे म नहवाबो, हाँ। अउ संगे म खवाबो या, हाँ। अउ हमरे संग सोबे भौजी। गऊ। गऊ से या। उहीच ला त कहिथंव नोनी, दुख झन मिले मोला। सुन ना भौजी, हाँ। तोला ना, हाँ। हमार रहत ले कोई फिकर नहीं हे ईमान से भौजी। अइसे? संगे म सुताबो, संगे म खवाबो, संगे म जाबे भौजी ईमान से। ले चल। हाँ, ले भौजी। चलो नोनी हो, चलो वो। ले आ। कोन हे तोर भौजी, कोन हे तोर भौजी रे? यहाँ साले मन। ए भैया। ए भैया। ए भैया गो। आ, भैया डउका गा। भैया डउका। हाँ, भैया डउका। भैया डउका। ईमान से मेछा वाले डउका, भैया डउका। का बताबे भैया, हम मेछा वाले डउका गा। ये टूरी मन अरसी खा के रोगा गे हे का जी? कस्तूरी हो। काय भैया? कोन डउका जगह जाके भर गे हो तुम? एकदम मेछा वाले भैया डउका ईमान से। ईमान से भैया, एकदम जवान डउका में भर गे हवन गा हमन। जावा यो घर में रांधे दाई खा लिहा। ले जात हवन। चल तुंहर मुख ल टारा। ए दाई। काय बेटा? देख तो दाई, वो टूरी मन गे रिहिन लाने ला। हाँ गा। कते डउका जगह या भर गे। हाँ। अउ उहाँ ले हफरत दौड़त आवत हे। अउ मोला का कथे, वो मेछा वाला भैया डउका कथे। तो टूरी बटरेंगवा मन के आँखी नहीं दिखिस होही, माईलोगिन बाबू पिला गा। बता भला। हाँ? दाई। हाँ बेटा। बिचारी कलपत होही जा दाई। हाँ, कोन मेर हे का मोला बता। वो बियारा के खोप में खड़े हे दाई। सरपंच घर के बियारा खोप में हवय। बस, बस, बस। ले मैं जात हूँ। जल्दी जा दाई। हाँ। मोर जीव नहीं बाचे, नहीं बाचे दाई वो। आई? मैं कइसे दाई ला सास काहंव रे पकला। ले टूरी मन ल ले दे के खेदी डरेंव। अब दाई आवत हे तेला कइसे सास कहिहंव रे पकला। दिही छरा तइसे लागथे। मैं नोहंव, नोहंव, नोहंव दाई, नोहंव वो। ए बेटी। आय। जादा नहीं रोवा या, चला घर डहर बेटी। का करंव दाई, मोला घर में रोए ल नहीं मिलिस हे, तो ये मैं ठलहा देखे हंव ते कनी ओसरावत हंव दाई। देख तो बेटी, आय। नान नान भाई भतीजा रहिथे ना, हाँ। ओकर संग ह छूटथे बेटी, हाँ। तो रोवासी आथे यार। हाँ। जादा चीज मन नहीं रोवाय बेटी, चला घर डहर। चल ना दाई, चल ना। मैं कइसे दाई ला सास कहिहंव रे पकला। ए बेटी, हाँ। ए लेवा पानी आ, गोड़ धोवा। ले ना, गोड़ ला धोवत हंव त कइसे चूरी उरी नहीं हे कही। कोलकी कति डहर हे दाई? ए दुही डहर हे बेटी। दिही डहर? हाँ। हाँ, खलबल, खलबल, खलबल। ए ले दाई। हाँ बेटी। लोटा। ले देवा या। पाँव परत हंव दाई। खुशी रहा बेटी। देवा चुमा या। हाँ, चुमा उमा झन लिहव दाई। काबर या? हमर राज में नहीं चले वो। कइसे? चुमा लिहव दाई, तहन लइका नांदे बर छोड़ दिहव वो। देख तो बेटी, हाँ। हमर गांव में ना नवा नवा बहू बेटी आथे, फलाना के बहू कइसना हे कहिके हमन देखे बर जाथन बेटी। हाँ। ओकर चुमा चटका लेके आथन। अउ तैं हमर घर में नवा नवा बहू बेटी आए हस, त हमर घर चल चुमा नहीं लेबो या? नहीं दाई, हमर दाई बोले चुमा झन लेवन देबे कहिके। नहीं बेटी, चुमा ले बिना नहीं बनय या, ले देवा। नहीं लागे दाई, चुमा। कस रे गड़ौना नी तो। टूरी ला डउका कहवा हस, त तोर मन हा मारिस रे गड़ौना नी तो। कस रे, ये ल कइसे पहिन डरे हस? भैया मार मार के मोला डौकी बना डरे। तोला डौकी बना हस, अउ टूरी मन ला डौका कहवा त तोर मन मारिस रे गड़ौना। का करबो वो, एक दिन उहू मन ला केहेच ला लाग। केहेच ला लागही रोगहा नी तो। भैया, छोड़। छोड़ एला। रहन दे ना दाई। काबर रहन दंव रे? जब भैया ह लालच में बना डरे हे माई लोग। हाँ। एक ठन लइका खोत ला। लइका होबे रे गड़ौना नी तो, छोड़। दाई। काय बेटा? कहना राइट हे एकर। हाँ। सबसे बड़े गलती तोर हे। कइसे गा? जब हमन लइका रहेन, हाँ बेटा। उही टाइम में सुंदर पढ़ाई लिखाई रहेन, हाँ गा। तब अइसना गलती काम हमन काबर कर रहेन, हाँ बेटा, समझे? छोड़। रहन दे, लालच में बनाई छोड़ रे गड़ौना नी तो। दाई। काय? एक तो अशिक्षित आदमी। हाँ बेटा। पढ़ाए लिखाए रहते। हाँ गा। आज शिक्षा प्राप्त होए रहते। हाँ। अड़हा छाप मोला डौकी बना के लाने हे। देख तो बेटा। पैसा अतका ल होटलइन ला खवा दे हे। वह होटल में खा डरे हो? खा डरे हे। पैसा अतका के नाश्ता पानी कर डरे हो? दारू पी के फूके हे, मोला डौकी बना के लाए हे। कस रे पकला? काय? इही तोर काम हे गा? मैं अकेला खाए हंव। ता? अउ ते हा मुंह ला बांधे रहे। हाँ, पूछ ले भाई, मैं नहीं खाया, मुंह ला बांधे रहे हंव। दाई। हाँ गा। मोला नहीं पहिचाने वो दाई, मोला नहीं तो चिन्हे वो। तोला नहीं पहिचाने वो दाई, तोला नहीं पहिचाने वो। ओ मोला नहीं पहिचाने दाई। हाँ बेटा। ओ मोला नहीं तो चिन्हे दाई, ओ मोला नहीं पहिचाने। सही बात हे बेटा। तोर पाए खिलाए लइका। हाँ गा। मोला नहीं जाने। तोर पाए खिलाए लइका दाई, मोला नहीं जाने। ए टूरी हो। हाँ, का ए गा? देख नोनी हो। हाँ। आजकल हमरे भारत सरकार निकाले हे का? का? का निकाले हे गा? लइका पढ़व, सियान पढ़व, डोकरी पढ़व, डोकरा पढ़व। सही बात हे गा भैया। हैं? हाँ। तो आजकल शिक्षित के जमाना हे नोनी। हाँ। हमर दाई ह बचपन से हमला पढ़ाए लिखाए नहीं रही। सही बात हे भैया। एकर सेती महूँ बिगड़ गेंव, यहू बिगड़ गे, तहूँ बिगड़ गे। ये ह तो बिगड़ सबो परिवार बिगड़ गेन बेटा। आय दाई, हाँ गा। तो सबके सब चलो। हाँ। हमर भारत सरकार जगह जगह आय। हाँ बेटा। पढ़ावत हवे। हाँ। गांव गांव में स्कूल खोले हे। हाँ, पढ़बो, हाँ। वैज्ञानिक बनबो। है ना भाई? हाँ। तोर पाए खिलाए लइका।